अज्ज तुसें में बाबा भैड़ दी नमीं क्हानी होर सनाना चाह्न्नां कि बाबा भैड़ दी कोई जिन्ना कोई मन्नै, उन्ना बैनिफिट होंदा। बाबा भैड़ इक जिंदा देवता, जिस लोक आखदे अपने हत्थै कन्नै आटा खाई लैंदे न। ते इक बारी केह् होआ कि कुसै सुक्खन कीती कि साढ़े घर इक कोई औलाद होई जा, ते में बाबा भैड़ गी जो बी सुक्खन होग, में पूरी करी ओड़गा। ते उसलै केह्, नुहाड़े मनै च बक्करा ऐ कि बक्करा बाबा भैड़ गी में चाढ़गा। ते चाढ़ना केह्, बाद ठीक साल्लै बाद जां 2 साल्लें बाद नुहाड़े घर इक बच्चा होआ कि उत्थै सुक्खन पूरे करने गी गेआ, बक्करा लेइयै गेआ। कुछ बंदे ऐसे होंदे न कि ओह् खाने लालची होंदे कि उ'नें बक्करा बड्ढने गी सोचे दा हा कि बक्करा अस बड्ढियै खाह्गे। ते बाबा भैड़ गी खाल्ली ओह् करदे, खाल्ली कलेजे खलांदे न। ते बाबा भैड़ दा नांऽ खाल्ली लेइयै ते लोक खाने दे लालची उत्थै बाबा भैड़ जंदे न। ते इस्सै ते बाबा भैड़ ने ओह् बक्करा नेईं बिज्जेआ। इक दिन बी होई गेआ, 2 दिन बी होई गे, 3 दिन बी होई गे, बक्करा नेईं बिज्जेआ। ओह् बंदा हा जेह्का, उसने सोचेआ, "जिद तक बक्करा नेईं बिज्जग ते इद तक में कोई बी बक्करा नेईं बड्ढना ऐ।" ते इस्सै ते उसी रातीं सुपने च बाबा भैड़ आया ते उ'नें आखेआ कि बक्करा बड्ढना नेईं ऐ, कि खु'ल्ले खातै रक्खना ते अजाद र'वै। कुसै बी, कोई बी सुक्खन जेह्की एह् निं ऐ कि कुसै गी मारियै जेह्की सुक्खन साढ़ी पूरी होई जा, ते ओह् कदें निं होंदी ऐ। ते बक्करा जो बी ऐ, सुक्खन जेह्की पूरी करनी होऐ ते बक्करा खु'ल्ले खातै छुड़ना चाहिदा बाबा भैड़ दे नांऽ दा। इस्सै ते जिन्नी बी तुस एह् वीडियो अग्गें भेजगे, इन्ने तुसेंगी बैनिफिट होग। ते जै बाबा भैड़।